हाँ तो बच्चों, काल मैं थाने तीन को पाडो सिखायो। छोरा, तू खड़्यो हो। ले, तीन को पाडो लिख। गुरुजी, मने तीन को पाडो आवे कोनी। तो दो को ही लिख दे। दो को ही कोनी आवे। दो को ही कोनी? कै कबूतर लाइन लिख दे। गुरुजी, कै कबूतर लाइन कोनी आवे। तो तने आवे के है? गुरुजी, मने शर्म आवे, नीचे बैठण दो।